इसी टाकण सी कर दुफारी में कड़ै जा सै, जेठ के महीना में इसी गर्मी में, अर गैल छोरी नै भी ले रही है, इसनै इसा के काम हो गया? देख के आऊं सूं, डाकण कड़ै जा सै या। भाई, या तो डाकण एकली ए जाण लाग री सै, तो छोरी नै कड़ै छोड़ आई? देख के आऊं सूं, कदी हर रह्या किते, छोरी नै तो ना छोड़ आई, कोई अनहोनी हो जा। हे भगवान, हे परमात्मा, हे लीले तंबू आळा, दुनिया नू तरसै सै म्हारी कूख चाल ज्या, चाहे बेटी ए क्यूं ना हो ज्या, अर यही ढाल की सत्यानाशण नरक में सड़ेंगी। हे, रोण की आवाज आवै सै। हाड़ै छोड़गी दिखै छोरी नै। हे भगवान, दो आंगल की कन्या रोण लाग रही सै। हे मालिक, रे, रे, रे। हे बेटी, तन्नै इसी पापण के क्यूं जन्म लिया? इसी सत्यानाशण के, इसे चाहना के घर में चावै, जिब जाके न तेरा भी सौरा सुधरै। हे नरभाग, हे भगवान, इसी नै तो 10 जन्म ताईं रांडी राखिए, कती इसी राखिए बांझड़ी, ना उसनै खसम का सुख मिलै अर ना उसनै औलाद का। मैं तन्नै कहूँ, हे परमात्मा, कोड चाहवै उसकै, तेरी कन्या दो आंगल की बाळक के बोझ मांगै थी, हैं? अपणी नै पाळै रे। हे आज बेटी कुण सी बेट्यां तै कम सै, पढ़ा लिखा के अपणी बेटियां की परवरिश करै। पर कुण समझावै इन पापणां नै? बस, मेरी बेटी रो ना, रो ना, रो ना, मैं पालूंगी मेरी बेटी नै, हैं? अर खूब लाड प्यार तै पालूंगी। बबुआ सी किसी कन्या में तो भगवान का वास होया करै, न्यू कह्या करै, बाळक तो भगवान का वास हो सै। ठीक है, निकल गया तो आँख ना खुली। ए, सुणै के? हाँ। खड़ी हो ले ना, कोढ़ाणा हो रहा है। आँख ना खुलती। इसा जी करै और सो जाऊं थोड़े से। सो जाऊं? छोरी कित है? आड़े तो मैं। मैं न्यू कहूं छोरी कित है? आड़े, आड़े तो थी। तो उरे तै गई कित छोरी? मन्ने के बेरा, मेरे इतना तो ध्यान, मन्ने उरे नै करवट ली थी जब। चणे बेच के सोवै सै, जमा ए ख्याल को, तेरे धोरे नहीं सूती थी या? फिर मन्ने भी तो बेरा, स्याणा मन्ने ना बेरा। कवाड़ खुले पर कदे बांदर बुंदर ठा ले गयो। तू आ जाना, छोरी ना तू आ जाना। चली गई मेरी। मतलब पहले लखण दिखै थे तेरे, क्यों? तने यो बाळक कदे सुहाया है कोना मेरा? किसी बात करण लाग रहा है? अरे म्हारे धोरे सूत्या, धोरे तै आदमी उठ जागा के? मैं मानू, अक चोरी हुई जब मेरा दिल न्यू होया था कि चोरी ना होणी चाहिए, चोरा होणा चाहिए था, पर तू इसे इल्जाम लगावै है कि मेरी छोरी नै अपणी किते और गेर आऊंगी ठा कै नै। तेरा भरोसा कोना डाकण, ना तो न्यू माणस धोरे तै उठ जागा के? मैं सच्चे कहूँ, मन्ने बेरा कोना, मेरी छोरी कित चली गई। मन्ने ढूंढवा दे ना, आड़े बहस करे जाओगा के? ये डोंडरे मन्ने करके दिखाओ, मन्ने मन रो के दिखाओ तू। जे इतना तने हेज हो ना, तो न्यू बाळक गायब ना हो। कह दी का सर कुआड़ खुले, बांदर ठा ले गए होंगे। फिर तो और के कहूँ? खिलौना था वो, ठा ले गए बांदर। छोटी सी तो बच्ची थी वा। ए, मन्ने तो न्यू भी ना बेरा वा कित गई। वा कित गई? तेरी नींद पूरी, जिब तू संभालै ना बाळक नै तो। जब आँख लाग गई, थोड़ी देर पहले तो दूध पिया था उस दिन मन्ने। पिया था तने दूध? मेरी माँ नै शौक शौक से पौधे लगा दिए, इन्हें पाणी गेरा ए कोनी कदे। माँ। हाँ बेटा। यो के ले रही है? अरे बेटा, छोरी सै या, छोटी सी के। देख, मैं तन्नै कहूँ सूं, भगवान, इसी इसी रांडां का सत्यानाश हो जा। छोरी तो सै, ल्याई कित तै है? अरे बेटा, उड़ै कुरड़ी के ऊपर बगा राखी थी। अर मैं ठा ल्याई, कन्या सै, न्यू कहा करैं कन्या का बास तो भगवान घर में होया करै सै। माँ, एक बार कोनी, मैं तेरे तै 20 बार कह ली, इन लफड़ां में ना पड़्या करे। के बेरा किसकी अला बला है, के सौदा है यो? अरे तू जानवर सै, अक मूरख सै, अक मन्नै मूरख बणावै सै। अरे तन्नै न्यू बता दी, अक छोरी सै, फेर भी के अला बला सै फलाणा। बेटा, घाम में पड़ी थी, जेठ का महीना सै, तड़फण लाग रही थी मांद पे, अर मैं ठा ल्याई। अर न्यू देख, तेरी बहू नै गई नै कितने दिन हो गए, वा तो भगवान नै प्यारी होगी, अर मैं पाल ल्यूंगी इसनै। ए मेरी माँ, तू बावली सै अर बावली रहवैगी। न्यू बता दे, काल पुलिस केस हो गया अर किमे दिक्कत होगी तो के जवाब देंगे? वे न्यू ना मानैं अक मांद पड़ी थी, वे न्यू कहवैंगे अक चोर के ल्याई है। अरे बेटा, उन तै तो मैं आप सुलट ल्यूंगी। या जिलफ उड़ै तड़प तड़प के मर जा रे, बता फेर रे, हैं? अर वा तो गुंडी रांड छोड़ गई, हरामजादी भुंडे थोबड़े की कोई रांड, हैं? उसनै तो भगवान माफ करै कोनी। अर मन्नै देख भी ली थी आंख्यां तै, तो मैं भी छोड़ आऊं के इसनै? मैं तेरे भाषण कोनी सुणूं, एक काम कर, जड़ै तै ल्याई सै ना, उल्टी उड़ै छोड़ आ इसनै। देख भाई, पुलिस केस हो अर चाहे किम्मे हो, अर मन्नै तो खिलौणा पा गया घर में, तेरी बहू मरया पाछै, अर मेरा तो घर में जी ए ना लागै था। इसके सहारै मन्नै भी काम पा जाएगा अर मेरा टाइम पास हो जाएगा। मैं तो इसनै पालूंगी, एक तलाक तै कोनी छोड़ के आऊं, किम्मे होगा देखी जागी। तू तो माँ एक ए रट पकड़ रही है, तेरी बहू मर गई, तेरी बहू मर गई। अगर मेरे कर्म में सुख होंदा ना औलाद का, तो उससे हो जांदे। बावली बात नहीं करया करती, तेरा किसी भगवान सै, अर कन्या के कर्म का के बेरा के ठाट बाट हो जाया करै घर में, भगवान का वास होया करै बाळक में, आगी समझ में। अर तू कितना ए किम्मे कह ले, मैं ना छोड़ के आऊं भाई। माँ, या करड़ाई है, नांगल ना बाड़ै, मान जा मेरी बात। बावली बावली बातां में किम्मे ना धरया, आगी समझ में। करड़ाई सै अक ना सै, के बेरा के फायदा हो जा अर के नुकसान हो जा, किसका पां फेर किसा हो जा, तू तेरा काम कर ले जा। तड़कै यो गाम राम सै, सौ सवाल करेगा, अक बाळक कित तै आ गया इनकै, के जवाब देंगे? मैं आपै कह दूंगी, आश्रम में तै ल्याई सूं। ठीक सै, काल की बात हो ना, तो माँ के पास नहीं हूँ। अरे ना होइए, मैं पाल ल्यूंगी, मन्नै कह दी ना। अरे मन्नै तो देखिए, के सुथरी छोरी, तेरा भी जी पसीज जाएगा। मन्नै कोनी देखणी माँ, ठीक सै? फिर ना मानै ना, तेरे मन में आवै कर ले। पर मन्नै एक बात कह दी, सोच ले, माँ के पाछै नहीं हूँ तो नहीं हूँ। बस तो ठीक सै, तन्नै तेरा काम करणा सै ना, वो कर ले, मैं आप कर ल्यूंगी। तन्नै माननी कद सै जो आज मानैगी मेरी बात है? जो एक बार फैसला कर ले, न्यू काम करूंगी, तो करके मानै है तू। बिना बात की बात करणी माँ नै तो। बाला, ए बाला। हाँ चाची। तेरी माँ कित सै? भीतर है। फिर उसनै बुला दे। क्यों, मैं आगी, मन्नै बता दे के काम है। अर तेरे काम की बात ना हो तै, अर तेरे तै मैं बात करणा जरूरी ना समझती हूँ तो जा तेरी माँ नै बुला दे। माए! अर चाची, मन्नै इसा लागै किमे बांटण आई है, मन्नै दे दे। क्यों दे दूं तन्नै? हाँ बेबे पुष्पा। हैं? बाला, कित बड़ी रह है तू, मैं रुक के तन्नै मारूं। अरे छोरी लिकड़ कै आवै है। ए मैं छोरी के सूट सीमूं थी, दो तो सीम दिए, एक और सीमूंगी मेरी बेटी का। देखे सुथरे लागैं सैं ना, देख एक तो यो पहर रही। सूट तो सीम दे, के इसकी ब्याह ब्यूह की तैयारी करी है के? क्यों ए, पढ़ाऊं लिखाऊंगी, बड़ी सारी अफसर बणाऊंगी मेरी बेटी नै। बावली हो रही सै, इब ब्याह ना करूं मैं। आजकल का टाइम तन्नै बेरा ना बाला किसा है, ये छोरी पढ़ लिख कर ना तन्नै बेरा ना कड़ै जा है, अर पढ़ाण लिखाण का तो बहाना सै, आड़े तै तो बैग ठा के चली जाती होगी अर उड़ै गुलछर्रे उड़ाती होगी। चाची, तेरै तो छोरी सै कोनी, अर मेरे बारे में फालतू बोलण की जरूरत ना है। तू कौन सा मेरी गैल जावै है कि मैं पढ़ूं, के करूं हूँ? रहण दे, जितनी जबान चाल है ना तेरी, वो तो दिखण लाग रहे तेरे संस्कार मन्नै आड़े खड़ी खड़ी के। तू भी स्यामी बोलण लाग रही, तू मेरे बाहर के करेगी? तू अपने माँ बाप की क्या इज्जत रखती होगी, मेरे नू समझ में ना आती। तू म्हारे घर ना आके मन्नै ही बदनाम कर, तेरी इज्जत भी रखूं। ए, बदनाम करी है। अरे जो आजकल का टाइम सै ना, उसके बारे में बताऊं तेरी माँ नै, ठीक है? तू स्याणी ना बणे। ना बतावै, तै मन्नै ना बतावै। मैं बतेरी समझदार सूं अर ज्ञान की कती भरी पड़ी हूँ। बाला, तन्नै ज्ञान ना कोन्या, ठीक है? तू तो इब ये सूट सिलण में रह जा है, बाहर भीतर मैं जाऊं, मन्नै बेरा है। छोरी आजकल की के हो रही सै। मैंने जब पहले तेरे ते भगवान ने छोरी ना जा बेटी, तेरा काम कर ले। मेरी बात सुन पुष्पा, खबरदार सै जै मेरी छोरी के खातर एक लफ्ज भी बोल्या तो ले जा तेरे लाडुआं नै, लाडुआं ही भरोसा कोन्या मैं, आगी समझ में? लफ्ज ना बोलती बाला, तन्नै आई ना दिखाऊं हूँ, जो हो रहा है ना, वो देख ले बाहर, ठीक? आजकल की छोरी है ना, नाम ले लेके कॉलेजां का और होटलां में बैठी पावै है, ठीक? मेरी बात सुणे पुष्पा, सारी छोरी एक जिसी ना होंदी। छोरी इसी इसी भी सै, अक माँ बापां का नाम रोशन करें, पढ़ लिख के नौकरी लाग के नै। आगी समझ में? सारियां नै एक बार ढाकण लाग री। छोरी तो वा भी थी, देवा चावला चूड़ा, अर इंदिरा गांधी भी छोरी थी, हैं? लाग री है बक बक करण नै उरै। वो इंदिरा गांधी अर कल्पना चावला का ना टाइम में और था। ईब तन्ने बनवारी की देखी होगी ना वा छोरी, हैं? अरे उनने विश्वास गेला वा पाली पोसी अर बाहर कॉलेज में भेजी, हैं? अर फेर उसने के करया? के करया? भाजगी ना, कालख पोतगी अपने खानदान का, हैं? मेरी बात सुण, तेरे तो बेटी कोन्या, तन्ने हाथ की सोड़ में सो, तन्ने तो कोई चिंता सै कोनी। अरे, किसका कालख पुता सै, किसका ना पुता सै। अर बेटी की तो जाणे भी के, बेटी के चीज हो सै। मन्ने चाहिए भी कोन्या बेटी, मन्ने तो शुरू दिन तै पसंद कोन्या। आज का टाइम देख के ना तो बेटी जिसके घर में ना हो ना, वो ही भला है। मैं तो बनवारी ने देख के जी रही हूँ, हैं? ठीक करया। अरे, मैं तो टाइम रहते तन्ने समझाण लाग रही हूँ कि छोरी के पीले हाथ करके ना इसने घर बार की कर दे, तू भी सुखी रहोगी, जिम्मेदारी तेरे सर पर तो टाइम तै पहले हट जाएगी। मेरे तो न्यू समझ में ना आंदी, अक घर मेरा, छोरी म्हारी, तब अड़े क्यों ले रही है? या बात तो मन्ने बता दे, हैं? अक तन्ने ठेका ले रखा पूरा गाम का? पूरे गाम का ठेका ना ले रही, चाहे वो मरो, चाहे जियो, चाहे रेल तले कटो, चाहे कुएं में पड़ो, ठेका तो मैं तेरा ले रही हूँ बाला, तू मेरे दिल कै लागती सै। अरे वही बात सै, जो होण लाग रहा है समाज में, मैं तन्ने बताण लाग रही हूँ, तन्ने दिखाण लाग रही हूँ आईना। तू देखती हो तो ठीक सै, अर ना देखती हो तो तू अपनी आँखां ने बंद करके बेसे बैठ जा। मन्ने न्यू लागे है, वो बड़ले कह्या करदे ने, बोले फ्री में सलाह देणी आदमी सबसे बेहुदा और मूर्ख होया करे। वो तो मेरे समझ में आ गई बाला, समझ में आ गई। है। अर सुण, आज तो तन्ने मेरी छोरी के बारे में म्हारे जिक्र कर दिया है, आइंदा कोई जिक्र ना कर दिए म्हारी छोरी के बारे में। वो मेरा काम सै, मैं इसने ब्याहूं, पढ़ाऊं, लिखाऊं, नौकरी लगाऊं। खबरदार सै, जब मेरे घर का कोई जिक्र भी कर दिया तो। अर जा, ले जा, तेरे लाडू कोन्या चाहिए हमने। ठीक सै बाला, मैं तो तेरे तै समझाऊं थी, समझे जब ठीक, ना समझे जब ठीक। ए तो चले ना, बेहूदी। बेहूदी तो तू है बाला, ज्यादा ना बोलिए। मैंने को फालतू बोलने की जरूरत ना, मेरे घर में आके ना। हाँ, तो गलती होगी। हाँ। भाजेगी ना जब बताऊंगी तन्ने मैं। भाजण दे, चल। तेरे बरगी गई गुजरी कोन्या मेरी बेटी। शालू, काजल, उरे नै दोनों बाहर। के बात होगी माँ? बात क्यों थी? क्यों बताण ते बुलाई होगी? अक जोर पड़ गया आण में भी। हाँ तो बताओ, होया के है? जोर तो मन्ने तेरा पड़ता लागे माँ, कितनी जोर जोर। जबान ना लड़ावे, तेरी सुणन ना रही, अपनी सुणाण आ रही हूँ थारे ती। सुणगी ना? बोल दे ना जो बोलना है माँ, नू क्यों तो डांटण लाग रही है? तेरा जोर पड़ गया होगा, हैं? सोए जा, जा, सो जा। तो माँ नू क्यूकर बोलो, हमने कोई गलती अरे इसने देखना है क्यूकर बोलण लाग रही। मैं नू थोड़ा ना कही है कि तमने कोई गलती करी है। बुलाया तो होगा आराम तै, कुछ बताण ती बुलाया होगा। भीतर अपना काम ए करण लाग रहे थे, हाथ पां धर के कोन्या बैठे थे, जो बात सै वा बता दे, इतनी देर तक चै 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 करण लाग रही। के कर दिया काम है? हैं? ये भांडे नुआ पड़े, वे कोर नुआ तसले में धरी, के कर दिया? झाड़ू संगारे लमटा होगा। झाड़ू पोछा रे। झाड़ू पोछा के कर लिया तुमने? झाड़ू पोछा तड़के उठ कर झाड़ू पोछा होया है। अरे माँ, मेरी बात सुनो, तन्ने जितना काम बताया था ना, उतना हमने करया है। ठीक, हम बैठी ना थी, ये बता जाती, हम यो भी कर लेते। ना थम, मैं बताऊंगी, वो ही करोगे। देख, बंटवारा हो गया है सारा, सबके मैं कर आई हूँ मैं बाहर ने, ठीक है? ये थम नू ना आस लगाइयो अक सासू आगा आगा करती हांडेगी। दो बहू हो रही हो थम दोनों, अपना घेर का और क्यार का, बड़े घर का। इब तो काम बांट लियो, बांट लियो। ना, ब्याह तै अगले दिन आते दिन इनके घेर का रास्ता एक तै दिखा दिया था तन्ने, गितवाड़े का रास्ता एक तै दिखा दिया था। आड़ै तन्ने गोबर पाथणे है, आड़ै तन्ने गोबर गेरना है। अरे तू बकवास करण लाग रही है, आके ना बोला अपना काम खुद करियो, फलाना करियो, ढिमकाना करियो, ठा के डोल ने, सिर ने फोड़ दूंगी डोलिया तो। अरे मटकती हांडै है। क्यूकर बोलो सिर ने फोड़ दोगे? या क्यूकर बोलण लाग रही है? काम बता दिया, मन्ने तो ना गिणवाई थी कोई भी काम। या झूठ कहवै है के? शुरू वाले दिन तो हम लोग कहण लगे, हम ना ये नहीं कितने दिन होए हैं, तू तो ऊं जूता सूता चढ़ रहे सर पे। अरे जूता सूता क्या मैं चढ़ रही हूँ? मैं तो कोई जिम्मेदारी सौंपूं घर की थारे ऊपर। एक बात बताऊं माँ, मेरी भाभी ने 3 साल हो गए, के मजाल मेरी माँ आज तक ऊंची बोली हो। और गोबर, गोबर तो गिरवाती ही कोन्या। भीतर भीतर का तू के चाहो, मैं करूंगी गोबर मैं का? कुछ ना चाहती, मैं ना सारा तू चाहो, कर लूंगी। भीतर के देख लिया, मेरे आगे जबान लड़ा दी, सासू उतरी। अगला मेरे सासू करण की जो ना पूरा कर लेण दिया कर बात ने। पूरा कर लेण दिया कर, तेरी बात सुनूंगी मैं पूरी। फिर हम तेरी सुन लिया, खड़ी होकर। सुनो क्यों ना गी, मेरे छोरे की बहू सो, मेरे सासू बहू, हाँ, तेरे छोरे की बहू, नौकरानी कोनी इस घर की। नौकरानी बनकर रहोगी, अरे। हाँ, रख लेना, रख लेना। कौन अगला बैठा दूंगी ना। तेरी बाण मानती हो तो मान ले, इसने ढंग से समझा ले, प्यार तै बात कर लेगी मेरे तै। मेरी बात सुन ले भाई माँ, प्यार तै बोलेगी तो हम भी प्यार तै बोलांगे, सींग ना उगरे म्हारे। ठीक, खाना का सींग रहेगी तो समा भी ना। या तो नू सोचा है, आप तो दंगा लगी और हम इसकी जी हजूरी करांगे, म्हारे पे पायां में ना पड़या जा। पायां पड़ के रहोगी, ना तो बेरा लाग जाएगा, अरे कौन रहेगा, कौन ना रहेगा। राख ले ने, राखी राख ले ने। मेरी बात सुन, कोई देवी हाथ ना ला के बात कर लो। ओए, मेरी कोई देवी है तू, मंदिर में धरी है, क्यों पैरां में पड़ांगी? ना लुगाई थम देवी। लुगाई मैं। थम देवी हो, थमने आड़े बैठा कर पूजा करूंगी। काम करण ते ल्या रखे, काम करया करो रे, पड़ी मत रहा करो। किसे किसे के बस की होया करे पूजा करनी भी, मन्ने बेरा तेरी औकात कोन्या, ठीक? औकात तू जाणती कोन्या मेरे, मेरी समझ में आई, गुद्दी में मारूंगी। क्या ते? क्यों? कोई फिर है? तू फालतू ना जबान आज तक प्यार ते बोलूं भाई माँ, दबेल कोन्या। तेरी मैं देखण लाग रही हूँ दिन भर, दिन भर। शुरू वाले दिन थोड़ी ऊंची बोली, और ऊंची तो तू सर पे चढ़ गई। बोले मारूंगी, नौकरानी हो और नू हो। देखण तो मैं थमने भी लाग रही हूँ, थारे भी पर जाम लिए। कौन सी, कौन सी सिखा के जाया करे थमने? मैं तो बाहर लिकड़ी थी, थारी ये चुगली पट्टी चल है के घर में पीछे ते? हमने सिखावे तेरे खसिए। तू सौ काले खसिए मार के लिकर है ना, माँ आले लक्षण कोन्या तेरे में। मैं माँ आले लक्षण थमने दूं भी कोन्या। ला के लाली लिपस्टिक इसी हो जा सबेरे, पहले काम करा। खसम ना मर रहा मेरा, लाली लिपस्टिक मैं उसती लाऊं सूं, तेरे ती धना लाती मैं, ठीक? तने तो मारे रखे से, वो जिंदा भी छोड़ रखे के तने? जबान न लड़ावे। या ना मेरे भीतर जाक में दे। कोन्या माने या, या मैंने को देसा की बदकार लुगाई है। मैं तोरे दोबारा। कती जो बदकार के। अरे बदकार तो मैं ले आई। ठीक, बदकार तो मैं देसा की मैं ले आई घर में। अपना देख लिया मन्ने। कर ले ढंग। भोंक ले, भोंक ले। कुतिया तो तू है, तू भोंका है, मैं ना भोंकती, मैं तो तमने कोई मैं बताऊं सूं। पर हरामजादी ले भी तो कोने वे बात ने। पड़ोसियां ने। तू काम कर ले, भीतर ना मर ले। काम देखिए ना इसी, काम करना, जबान जितनी चाल है ना, उतने हाथ पा ना चालते हरामजादियां के। रंडी दोनों की दोनों। के करण लाग रही, लाऊं के? ना, मैं खा लूं। ले फिर, तेरे खातर बिस्कुट ले आऊं तेरी मनपसंद बेकरी पर। तेरी माँ तो दिया। अरे माँ तो दिया, ले आ तो तेरे खातर भी ले, तेरी माँ तो दिया यार, या कोई बात हुई? बात तो कोई कोन्या होती, पर फिर भी इस घर में वो बात बना दी जावे है। देख यार, नू भूंडा मुंह करके मत बैठा, मेरा जी काहला होवे है, कोई बात हुई है तो बता मने तू। अच्छा, एक बार मैं ना बोली तो तेरा जी काहला हो गया। अर तेरी माँ तड़के सांझ मने के बेरा के के कहवे है, पूछे मत। बस कड़िया में ते लिकड़न हो रही थी, इतनी गाल बक दी मेरे ते, इतनी तो कदे मने मेरे पीहर भी ना सुनी थी। कोई बात होया करे के? प्यार ते समझा दे, अगर इसी ये बात से तो बेटा तने यो काम सही ना करया, अगली बार नू कर लिए। पर उसने तो कती ए जी ते तार दी मैं। यार माँ का दिमाग चाल लिया, बुढ़ी लुगाई है, कह दिया करे रे, इतनी क्यों दिल पर लिया करे? तू छोड़, बिस्कुट खा, गुस्सा न मार 6 फुट दूर बगा के। ओ कर दी जितनी सी, कर दिया ना खांड का पानी, मन्ने छो बगाण की कही थी यार, बिस्कुट बगाण की ना कही। इतना लाड ते तुम लिया। तेरी माँ मन्ने बगाण हो रही है इस घर ते, ठीक से? और तू बिस्कुट खाण की बात करे है, मेरे गात का पानी हो लिया कती, इतनी इतनी बात सुनाई है मेरे ते। और मन्ने तो छोड़ तू, मेरे घर क्यां ते पूछ ली, मैं नई नई इस घर में आई हूँ, जई भाई वो मन्ने प्यार ते नहीं रखेगी तो मेरा क्यूकर जी लागेगा, तम बताइयो। यार रो ना, देख न्यू भूंडा मुंह मत करे, भीतरला पाटका हुआ मेरा, मुश्किल है तो बिल्ली के भागा छीका टूटे, ब्याह हो गया, या माँ कौन जीण दे भाई। अर काम करण आला मैं रहा, मन्ने कह लेंदी, तन्ने और लागी कहनी भी आ। मन्ने के बेरा, इन्ने नौकर चाहिए था, अर बहुआं का तो ख्याल राख सके है। नौकर ही चाहिए उसने, बहू कोना चाहिए। बहू ने बेटी बना के रखना तो बहुत दूर की बात है, बहू ने बहू की तरिया भी ना रखती। बस नू सोचा है, क्यूकर तो सारा काम करा लूं, क्यूकर तो इनते ताने दे दूं, क्यूकर इन्हें लूट खसोट लूं। काम करण आला मैं रहा, मैं सारे काम तो करण लाग रहा बस बच गए। अर ना सुना कर मेरे यार तू इतनी। मैं तो चुपचाप खड़ी हो जाऊं जब सुनावे है, मैं तो ए ते बे भी ना बोलती। मैं कर लूंगा बात माँ ते, नू ना रूस के बैठे है। इब्बे बात कर लिए तेरी माँ ते, आगे मेरे तो कुछ नहीं कह देगी। इब्बे के मैं पहले माँ ते बात करूं, जिंदगी खराब कर दी जना लुगाई ने। ए माँ! आराम ते बात करियो। तसला कही थी ना, ठा के धर दे चूल्हे आगे, चाहे एक और धरी। ए माँ! के सै रे? के है, सारी हाण लिंडरियां में बड़ी रहे, फूक के मरेगी के नहीं, तू के करेगी? फूकना तो इन्ना में से, तू बता दे, तेरी लुगाई ना करे तो मैं कर लूंगी भाई। मैं 100 बार समझा लिया देख, और आखिरी बार समझाऊं मैं, मेरी लुगाई थी के मैं नहीं कह देगी, आगी समझ में? कोनी, कोनी, तेरा जाबड़ा तोड़ दूंगी। घणी बाली मत पाके, बाली मत पाके, खादे पींदे घर की है, तने ठा के ठोक दे, कुआं बेइज्जती होगी, फिर मन्ने कहेगी तू। मत कहा कर उन्हें कि मैं काम की कर, मैं कर लूंगा, गूंगा पीर जो कि मैं कहोगी ना, वो सारे काम कर लूंगा। गोबर गोसे पाथने तेरे हुए भी मैं पाथा, और पर मेरी लुगाई थी, मैं तो कह दिए कि मैं भी बता दिए मन तेरे थी। क्यों उनकी मड़ी चढ़ागा तू, हैं? मड़ी चढ़ागा? मंडी चढ़ने वाली कुर्सी बात, ओड़ी बात मत करा माँ तू। रुसा के बैठा दी तन्ने, 3 दिन में तो मानेगी। तू होली बात कर, तू मेरे सामने अपनी लुगाई की ना, मन्नै हामी भर सब क्याहें की। हामी के भर ली इसमें? अच्छा, अपनी लुगाई की मेर भी ना लेऊं मैं इब। तेरी सब जिंदगी तो मानदा हूँ मैं, इब तो मान लेण दे, कर लेण दे गुजारा। जी लेण दे मन्ने, जी लेण दे अपनी जिंदगी। क्यों नचाण लाग रही है तू? तन्नै कदे मेरे आगे आगे काम कोन्या करा है। माँ, गिलास ठा ले पाणी का, मन्नै पी लिया, नू कर लिया, नू कर लिया। अर तू? तो तेरा तो सारे काम करण लाग रहा है, मैं लुगाई का गुलाम ना बणी, की जबान देख अब कितनी तर तर चालेगी। माँ, मेरे ते तो लड़ाई करती, अपने बेटे ते तो ना लड़ कम ते कम, इसकी तो शर्म करे ले। तू रहण दे, बीच में मत फंसे, मत खसे इसके गेल्यां। मैं एकला ही भतेरा। तन्नै फेर किमे कह देगी, तेरा त्योहार मनाणा पड़ेगा मन्नै फेर। हाँ भाई, बहू की तो हामी भरेगा सब क्याहें में। अरे मन्नै पैदा करके पाल पोस के तू इतना बड्डा कर दिया, कूण में बैठी चाहे क्यूकर रोंती हूँ। आके एक दिन भी तन्नै नू नी बूझा, माँ, तेरा के दुख सै, मेरे ते बता दे, तो कि मैं तो तेरा दुख बांट लूं। हाय राम, माँ चाले कर रही है तू तो कती। नू कह है कूण में बैठ कर रोऊं, शर्म कर ले थोड़ी सी। तन्नै बैठी नै पूजूं हूँ मैं, खाट पे चा क पाणी, रोटी एक टूका, तन्नै कौन सा दुख हो गया भला? अर तू लड़ाई क्यों करे इसकी गेल्यां, मन्नै न्यू बता दे। अर पाल पोस दिया तन्नै, के स्याणा कर दिया, दुनिया तै न्यारा तीर मार दिया के, न्यू बता दे मन्नै। भाई, मन्नै दुनिया तै न्यारा ए तीर मारया है, तन्नै बेरा है ना, तेरा बाप तो चाहवै भी ना था कि मेरा औलादां में छोरे पैदा हो, पर मन्नै छाती ठोक कर नू कही थी, मेरे होणे चाहिए तो छोरे होणे चाहिए। अर थम आज यो रंग दिखा रहे हो। माँ, कहे तो कुछ औलाद पैदा ना होया करे, तो भगवान की देण है, छोरा होगा तो छोरा ही होगा। तू नू कह देगी ना, मेरे छोरी होणी चाहिए, तो छोरी कोन्या होवे। जादूगरनी है, जादूगरनी है, जादू सीखा रही है तू तो, तन्नै सब क्याहें का बेरा, परमात्मा है, सबके पत्रे शोध दे तू, है ना? हाँ, तू तो उल्टा बोलेगा भाई, लुगाई जो आगी तेरे, इसी ही भाषा बोलण लग रही, मन्नै बेरा डंकणी तू। पर मैं बताण लाग रहा हूँ, इसका नांगली मत कर, आडी आडी मत देख, देख, रही काम की बात, तेरे होंदा हो तो कर लिए, ना तो आड़ै सुसरे नै पड़्या रहण दे, ढूंढ नै मुद्दा मार, आग लागो, भाड़ में जाओ। अरे इसते किमे कहण की जरूरत है नहीं। अरे इन्नै बताऊं भी कोन्या तो कि यो मत बताओ, तू मत बताओ, मत बताओ, मेरे तै बता दे, मेरा बोहण का होगा, मैं कर लूंगा, ना तो सदरी है। तू चाल भीतर हो रही, आ जा, आ जा तू। अरे तू अखबार है क्या हरामजादे, जो तन्नै बताऊंगी तू साग पूरा का कुत्ते कमीने। हरामजादा, पर ले, कर लो काम। जब भी देखो उरे पाओ सै, के बात, घर में तू अकेली सै के? फिर के करूं, काम करण आली तो मैं एकली ए सूं। और तेरे घर में किसे नै ढूंढ में दिखै के पड़्या काम? क्यों, वे भी तो है घर में। कौन है, बताइए जरा। वा कोनी, सोकी आली बहू। तो सोकी आली बहू कोड कुणबा सै, रोटी रै, टुक्का रै, साग रै, सब्जी रै, झाड़ू रै, पोछा रै, के ना करती? अच्छा, इतनी भली तो दिखती कोनी वा। एक बात बताऊं, इस घर में है ना सब भले हैं तेरी माँ नै छोड़ के। अरे यो काम तो तेरी माँ ना कर सकती के? अरे कुणसा घर इसा है, यो तेरे पड़ोस में देख ले, या गीता तेरी भाभी, 4 साल हो गए इसनै आई नै, फिर भी इसकी सासू नै घेर में कोन्या काढती, खेत में कोन्या काढती, अक नई बहू है, हमनै 6 महीने कोन्या होए हैं। मैं न्यू कहूँ चुप हो जा, वा ताई सै ना खामखा ए। अच्छा, तेरी माँ नै तमाशा दिखा राख्या है, ताई और तो देखेंगी। चलो, तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, मजाक ना बणवावै। हाथ तो मैं जोड़ लूंगी, जा हाथ जोड़े काम चालता हो, पर चालै कोना। तेरी माँ नै तो भगवान जाणै कुणसी कसम खा राखी है। अगर ले ले सुक्का शासन बहुआं ती लेण कोना देणा मन्नै। सारा दिन ठाली बैठै है, हुकम चलावै है। तम मन्नै नू बताओ, इब बूढ़ी होगी के वा? अरे म्हारे तै भी भली चंगी दिखण लाग रही है, सबनै सुथरा खावै है। मलाई का बिना तो दूध ना पीती वा, अर काम करदे उसके गोडे टूट ज्या सैं। तू उरली कानी आ जा, आराम तै बोल ले यार। मन्नै बता दिया उरली कानी, भतेरा हो गया है, रोटी तो मैं ल्याऊंगी, अरे उनका डांगरा का तो मैं करूंगी, क्यां तै? और ऊपर तै इतनी सुणाई आज मेरे तै, मेरा घर क्यां तक गाल दी, मेरे तक गाल दी। बता मेरा बाप के उसका आगे का खाणा आवै है। ठीक है तो सैलू रो ना, अर मैं बाबू तै बात करूंगा, उनका 4 दिन खर्चा बंद करूंगा ना, अपणा आप बेरा पाट जाएगा। तम बात करो ना करो, जब मन्नै अपणे घरां बात कर दी ना, 1 मिनट नहीं छोड़ेंगे इस लुगाई धोरै। पागल है के तू, किसी बात करण लाग रही है? कमावां आपां, हैं, अर स्वाद ले रहे वे। ले मैं स्वाद सीधी नू कह, मन्नै तो नौकरानी चाहिए थी, आगी तम ही, हम नौकरानी हां। नौकरानी क्यां की है? जब तो बड़ी बड़ी बात मारे थे तमने भी, मैं तो इतना कमाऊं, तू तो राणी बनकर रहेगी, राज करेगी। यो देख ले, गोबर में राज करूं मैं, तो सारा दिन इसमें हाथ रहे मेरा। होगी गलती, अर तू ए इसी जो तन्नै मेरे तै बताई कोनी ये पहला बात। तो के बताऊं, फिर चुगलखोर बाजूंगी, हैं? के सोचेंगे, अक भले बहू नै सासू सुहांदी कोन्या, पर नू किसे नै ना दिखती, बेशक वा बड्डी हो, पर खसी ए वा करै है। कितने दिन सुहावेगी? तो फिर पहला बताने की होया करे ये बात है। 5 मिनट सो जाऊं ना मैं, 5 मिनट, उसमें भी आके हिसाब लेवेगी, ले ले तू 5 मिनट क्यों सोई, तेरा के हो रहा है इसा? आदमी सारा दिन काम करेगा ना, वो आराम तो करेगा। तो या बात तेरी महाराण नै कुण समझावै? उसका बुद्धि में कुण बाड़ै? हम भी इंसान हां, हाड़ मांस सै म्हारे भी, हम भी थकां। पहले बताऊं, के तो अपने बाप तै बात करके इन्हें चुप करवा दे, ना मैं चुप करवाण पाई ना, अर्थी उठेंगी इस घर में, के मेरी उठेगी ना मैं उसकी ठा दूंगी। अरे बस, नू कोनी बोल्या करे, अर माँ नै गाल देण लाग रही है तू। सीधी उनके हिसाब तै तो वो बेटी अर बहू कुछ नहीं होंदी, क्योंकि या लुगाई कोनी थी, के इसकी माँ नै जामी कोनी या। कोई बात नहीं, मुंह ढक ले, देखो ताऊ लाग रहा है। ढक राखी सै, के ढक लूं मुंह? कड़ै इज्जत छोड़ राखी, सारे दिन तो गाल खाऊं उड़ै, सब पड़ोसी ना सुणते। ठीक सै, वैसे खत्म कर दे, मैं अपणा आप बात कर लूंगा इबे। कर लेगा बात। अच्छा। बाबू। हाँ भाई। मेरी माँ नै समझाओगे, कोनी समझाओ? के हो गया इबे? तन्नै बेरा ए कोनी? तो किमें होया होगा, बताओगे जी। घर में रोज जूत बजावै सै दोनों बहुआं के गैली मेरी माँ। तो भाई, या के नई बजावै सै, या ना सुधरे। तो बाबू, मेरा क्यों घर उजड़वावै है तू फिर? तो मैं के या क्या करां? मसां ए ब्याह होया था। तो मैं के करूं बता, कौन से कुआं में पड़ूं? कहूं तो मरण की धमकी दे सै। थोड़े हाथ बढ़ा लिए किमे मन्नै इसके, ना मानै तो मैं कत्ते जी तै मार दूं के। ना मारिए बाबू, ना मारिए, किसे नै ना मारिए, हम मर जावांगे, फिर मार दिए जिसनै मारे। इसी के पटमेली पड़ गई भाई, किमे इब तो आई कोनी है, थम भी ना शुरू तै जाणो सो जिसी सै। तो ये घर छोड़ के जागी दोनों बहू, या बात भी याद राखिए बाबू। और फिर गाम में बेइज्जती तेरी होगी। वा चीज कोनी दिखदी भाई, रोटी आपां नै पोणी पड़ेंगी, झाड़ू आपां नै काढणा पड़ेगा, कासण आपां नै धोणे पड़ेंगे, लत्ते धोणे पड़ेंगे। भाई दिक्कत मतलब सारी चीज है, ठीक, मैं भी अपणी शर्म नै बैठ्या हूँ चुप। बाबू, या शर्म सारी उड़ै गितवाड़े में रह जाएगी, जब उड़ै मार के ना मंडासा गोबर पाथैगा ना। म्हारी नाड़ काट दे, ठीक सै, कम तै कम हमनै यो दिन तो ना देखणा पड़ेगा। अर तो थारे बाळकां नै समझा दो, बात कोनी समझै। उन तै समझा तो दे बाबू, कमाऊं मैं घर में, हैं? अर फिर मेरी बहू नै कत्ती भी सुख कोनी आड़ै। हम बाबू म्हारी लुगाई नै समझा सकां, तेरी लुगाई समझाणी म्हारे बस की बात कोनी। अच्छा, ये मेरी लुगाई होगी, थारी के किमें लागै सै? मन कर दूंगा मैं तो इलाज, पाछै नू मन्नै कहियो बाबू तन्नै के कर दिया यो? हम कुछ नहीं कहंदे, उसके फेफड़े काढ के फेंकवाया तू। ना मिनट दो लागेगी समारते आणी। पाछै थम नू कहोगे क्यों हाथ ठा दिया तन्नै बुढ़ापा में? बस बाबू, देख लिया, के तो मेरी माँ नै समझा दे, ना मैं ना रहूंगा। भाई, मौका पड़ा है, कर दे यो काम। ना, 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 बाबू, मेरे कानी मत देखे, बाहर लाग जाएंगे ना, ना तनखा ना कुछ और। अरे मेरे बस की दिहाड़ी करणी है नी, इसके चक्कर में मेरा ब्याह होया, ना मन्नै कौण पूछै था। अर जै या लुगाई चली गई ना, दूसरा तो हो लिया पर था फिर, जो करणा है वो करिए। थोड़ी कमाण में नीच टेक ले ना, क्यों दूसरे के भरोसे तू खावै सै, कद ताईं खागा, यो कद ताईं झोली भर देगा तेरी। तो इसकी ना कहंदा तो बाबू तन्नै या मार ली, मेरी माँ ओळी सोळी बोलण लाग रही उननै। अर तो कह तो दी, समझा दूंगा। और उसकी घेटी तार दूं मैं। कहण में अर करण में फर्क सै बाबू, म्हारे स्यामी चौड़ा हो रहा है, नू कर दूंगा, फूं फा, मार दूंगा, काट दूंगा, भीगी बिल्ली बण जाए मेरी माँ। ना, मन्नै के कदे कही सै उसतै, थमे शेर छोड़ राखे सो के। देख, समझा दूंगा मैं, किमे जरूरत ना है, क्यों घर का नाश करो, न्यारे हो के। नाश भी हमें करा बाबू, नाम भी म्हारा है। न्यारे तो थमे हो सो। जी कह दी, समझा दूंगा, उन्नै समझा दूंगा, मान जाएगी। बड्डी स्याणी है, पर उसतै न्यू होया करे, समझाओ बाळकां नै, प्यार तै बोल ले, प्यार तै बोल के भी तो काम करवा सके ना। यू काम तो तन्नै करणा ही करणा, ना काट के दाब दूंगी, ये अच्छी बात है। ससुराला रांड की इतनी तू मेर लेवै, अपणा कमाण पे ध्यान दे ले ना। रीस तू छड़ देनी, रीस करण लग गया उसकी, हाँ न्यारा, ठीक है, न्यारे हो जावांगे। तो कर लूंगा काम है, हथेली पर सिर से मरी है वो कोने, एकदम। गोबर, गोबर खागा फिर, हो के न्यारा। एकदम नौकरी ना मिले बाबू, बाली कोनी, किसे के स्यामी खड़ा हो, आधी शक्ति खेंच ले हमारे साले की, दफ्तर का काम मिल जाएगा मन्नै। बेटा, बेरा पाट जा कमाण का। बेरा तो जब भाज जाऊंगे ना। शर्म नै डटे है छोरा। ना हांडो उरे थाली ठाए नूने। ये ढूंढ ना छोड़ के भाज जावांगे ना, आड़े एकले भूत बभावेंगे थारे। मारे तो मारे दोगे। ए, कौन है? इतना अड़ंगा गेर जाएंगे इसनै कवाड़ खोल खोल के ना यो। बेरा देख। इस अड़ंगा नै तो पड़्या रहण दे, मेरी सुण, के बात थी, ढूंढ नै बसण देगी, कोना बसण दे, के चाहवै तू, मन्नै तो बता दे। मन्नै के कर दिया इब? राज नू किस तरह बोलण लाग रहा, कदे बात भी ना कर तू ढंग तै, अर बोला जब इस तरह। ठीक बोल्या सूं, मैं गलत बोलूं हूँ? मन्नै घर उजड़ता दिखण लाग रह्या सै। अरे तन्नै मेरा तो ना बसण दिया कदे, सुथरी ढाल इन बाळकां का तो बस लेण दे। मन्नै कर के दिया, नू तो बता दो। तू क्यों इन बहुआं गैल लागी रह 24 घंटे? थोड़ी बहुत आओ सै, शर्म कोनी आंदी? भर दिए। भरे कौन था? मन्नै के दिखता कोनी, मेरी आंख फूट रही है। इतने दिन में बोले हो तो आग बकी है और कुछ ना बके। इसका मतलब उनने भर दे तो आप बोल पड़े। आज तो भी बोलना भी जरूरी ना समझते आप। आज भी जिद बोले जी, सिर पर पानी जा लिया। अरे यो एक रिंगटा कमावै सै, तड़के यो अपणा न्यारा होके बैठ गया, के खागी? तू मन्ने कही के है? अरे बहुआं ने कोई काम ना बताऊंगी तो और के करूं? बताणा समझाणा गलत होया करे के? अरे मैं जाणू सूं, मेरा पेड़ कितनी छाया दे सके है और उसकी कितनी नीची जड़ जा रही है। आज तो मेरे गेल्यां कोन्या तू। दुख तो मन्ने इस बात का है ना कि कितने दिन तक साथ हूँ और फिर भी मन्ने समझ ना पाए आप, अक मैं किसी हूँ और किस तरह की बात कर सकूँ और किस तरह की किसने के मैं कह सकूँ। सारी जाणू हूँ, सारी, जिद्दे रहूँ तेरे आगे। अरे तू आपके तो टूक खोवेगी, मेरे भी क्यों खोण लाग रही है? ना के चाहो आप, हैं? बहू मेरे सिर पे बैठ जावे, जो वे कहे वे मैं करूं, वे नू कहे तू उठ तो मैं उठूं, वे कहे तो तू बैठ तो मैं बैठूं। अरे तो बिनोण तन्ने करणा के सै, अपने टूक खा ले ना आराम ते। तो सुख तो खाण तो कोना देती ना। करेंगी काम कर लेंगी, ना करेंगी पड़ी रहेगा काम। तेरे सिर पर नाचे सै। अच्छा लगा के बाहर की दो लुगाई घर में बड़ेंगे और वो सुगलापन खंडा पाओगा तो, हैं? और जब ये बालक न्यारे होंगे, वो नौकरी आला तो उसने ऊं न्यारे लेके बैठेगा, यो अपनी छोटली ने ऊं लेके जाएगा, यो फिर राजी रहेगी। जै इन बातां पे वे न्यारे होते होंगे ना, तो बेशक हो जाओ, 14 हो, मन्ने भी इसी औलाद की जरूरत ना जो अपनी लुगाई के गुलाम हो। अरे तन्ने, तू मेरा कदे गुलाम होया के? अरे तू तो मेरा होया के? तो मैं अपने घर में किस तरह देख लूं गुलामी? तू चाहवे नू है इस घर के साले के बारह बाट हो जा, अच्छा गांव में बेइज्जती हो, पहले थोड़ी बेइज्जती हो रही सै के। 30 साल में तू इतना ही समझा है मन्ने, अक मैं थारी इज्जत चाहूँ, अक बेइज्जती चाहूँ। अरे समझ मन्ने, समझ, बैठ के दो घड़ी मेरे तै बात करया कर, जो मैं अपने दुखड़े रोऊं तेरे आगे, आज भी बबका रहा तू मेरे आगे। सारी समझू सूं, सारी जाणू सूं, जै इस घर के बारे में, मेरे बारे में सोचा है ना, तो वा छोरी ना जा नू, जी डाल चोरा की डाल तन्ने वा तू तो के कहूँ, तन्ने गायब करी सकूं गई। तन्ने तो इल्जाम लगा रखे मेरे ऊपर, अब वा छोरी मन्ने भगाई है उठा के ने। अरे मेरी औलाद है, तेरी औलाद थी वा, हम दोनों की औलाद ने मैं क्यूकर बाहर फेंक आऊं? तन्ने कदे छोरी सुहाई ए कोन्या, आज कोई नया ड्रामा सै के, अर नुए भगवान कोन टिकण देंदी। नू तो मैं तन्ने भी कह दूं, तन्ने छोरे कदे ते पसंद कोन्या थे, तू बाहर फेंक आया अपने ने। मन्ने तो सारी औलाद पसंद थी, मन्ने भी बेरा है। छोरी भी पसंद सै मेरे दाऊ खूब। जितना तू मेरे गैल रह रहा ना, तू मन्ने जाणै तो उतना मैं तन्ने भी जाणू। तन्ने छोरी कितनी पसंद है, तन्ने छोरे कितने पसंद है। मन्ने तो कोन जाणती अच्छी दाऊ, मन्ने जाण जा ना, तो ढूंढ नू खिंडण कोन दे। मन्ने ना तू खिंडा लाग रही है। मैं ना खिंडाती ढूंढ ने, ठीक है? मैं देखूं हूँ, अगत पड़ी मैं देखूं हूँ, अक तू कम ना हूँ भी ना मिलने, तो बोल तो लूं शामी। डोलियां में टक्कर मार मार के मरेगी, हाँ। रोवेगी, आंख पाड़ पाड़ के देखेगी, कोडाण की टूक आ जा। ये टूटे भी गए, सारी हाण नू जवानी में कोनी रहवे। वो तो मन्ने दिखण लाग रहा है ना, साफ साफ दिखण लाग रहा है। 24 घंटे में सरस्वती एक बार जबान पर जरूर आया करे। तन्ने तो बक दी ना, तू तो मेरी भलाई तन्ने कदे चाहिए कोनी। तो मन्ने तेरी आगे दिखण लाग रही सै, जो तेरे लक्षण सै ना, वो सारी एक एक चीज आगे दिखण लाग रही है पहले। अक नू बनेगी या। हाँ, तू तो शुरू दिन ते देखता आण लाग रहा है मेरी अगत तो। शुरू दिन ते, हाँ, तन्ने तो नू देख रहा कि अपनी छोरी ने या ठा के कुएं में फेंक आई है। अरे मेरा नाम जो था इसने मिट्टी में मिला रखा है। ये सोच रखा तन्ने मेरे सोच के रखा सै, झूठा सोच रखा है तो के? सोच ना बनाए राख फिर। हाँ, तो बन नहीं सै सकती। मेरे में तो वो कड़वाट कोन लिकड़े है जो तन्ने भर रखा सै, समझ गई? हाँ, तो ठीक है। मरूंगा नहीं, इतना कोन लिकड़े वो। तो मत काढ़ है, मन्ने तेरे ते कही कोनी, तू आज भी आके ने मेरे ते बात कर। मन्ने ना कही थी, तेरा जब जी करे जब मेरे ते बात करे, तो तेरा जी करे ना मत करे। मन्ने शौक कोनी तेरे ते बात करूं मैं आके, मन्ने मेरा ढूंढ उजड़ता दिखे सै ना, जिद आया सूं ना, आज भी आके राजी कोन था मैं। हाँ, तो क्यों आया था फिर? ढूंढ चालण दे ना, नुआ चालण दे। अरे बेहूदी रांड है, लुगाई सै तू, कम से कम उनने ये देख ले। तो मर है मेरी। लुगाई सै ये। अरे मर मेरी आड़े, मैं लुगाई हूँ, मैं कुछ ना कर सकती। ये घर ने ढूंढना छोड़कर मैं जा भी ना सकती। अरे तू कुछ ना कर सकती, सब किमे कर दिया, नू कह मैं किमे नहीं कर सकती। हाथ जुड़ा ले देवता। हाथ जुड़ा ले। मैं तो बात मन्ना करे, और जो मैं करना चाह रही हूँ वो मन्ने कर लेने दे बस। ये मेरा आगा हाथ जोड़े सै ना, इन हाथां ने अर इस जुबान ने, जब नागण बरगी चाले जा सै ना, इसने डाट ले, तो ढूंढ बस जाएगा। हाँ। रहण दे नू कानू बसा बसाया। मैं नागण हूँ, मैं तो डंक मार रखे हैं सारी जगह। है थारा ही दूध पिया, थारे डंक मारण लाग रही हूँ, है ना? यो ही कहना चाह रही। मारने लाग रही सै, खाओ भी उरे रू से छेद कर लाग रही। ये बात तो अरे लुगाई तो बथेरी देखी, फिर सत्यानाश तेरे तो तले तले। हाँ, मेरे तो तले तले। तो दूसरी लिया किसे ने? डाकण लिया, अपना ढूंढ बसा ले। डाकण भी बकस दिया करे अपना ढूंढ ने तो। हाँ, मैंने तू तो अपने ने भी कोने बकसती। हाँ, ये मैं आगे तो बोलना रही हूँ, मैंने खा लिया। बस, यो सुनना चाहो तू? रोवेगी, तने बताऊं तू। मेरी देखी जाए किस बड़ा गति होगी, फिर गति तेरी भी ना हो। हाँ, तो कोई बात कोना। रो लूंगी, आज तो इतने सालों रे रोण लाग रही हूँ, थोड़े दिन और रो लूंगी, मर जाऊंगी रो रो के ना, और कुछ ना होना जाना। तू राजी रह, तू जो करीब राजी था ना, ना बोल के ना, तू राजी रह, अपनी जिंदगी जी ले और मैं भी अपनी जी लूंगी। हाँ माँ। हाँ बेटा। यो अपनी फसल बिकी है, उसका हिसाब करवा के ले आया था। अच्छा। तो किमे तो यो खाद बीज आले, ट्रैक्टर आले के दे दिए। अच्छा। मतलब हिसाब करके सारा, और ये बचे हैं। कितने सैं बेटा? 20,000 अम्मा। ठीक सै बेटा, 20 सैं तो वाए बात सै। ये तो मैं न्यू सोचूं सूं, बस ये दुनिया की हा हा तै अच्छा इस छोरी नै सै ना किमे रपिये भर के अर हॉस्टल में छोड़ द्यां, उड़ै पढ़ लिख के ना अर किमे न किमे अफसर बन के आ जाएगी। माँ, किसी बात करे है तू? रहण दे छोरी नै, तेरे आगे पाछे ये बात रही जा, बोला छोरी नै। अरे बेटा, मेरी पोती पढ़ लिख के ना किमे न किमे नाम रोशन करेगी, अच्छी बात सै। अर रही बात मेरा बाबू सही कहण लाग रहा है, क्यों खामखा के रपिये बर्बाद करण लाग रही है मेरे ऊपर? कॉलेज में तो मैं जाण लाग रही हूँ, उरै ए तो पढ़ लूंगी। तू उरै आ। मेरी लाडो, मेरी पोती लाडली, प्यारी सी, तेरी खातर तो मैं बावली कती मेरी जान भी खो दूं, वा भी कम सै। बात सुण, तन्नै कोई चिंता करण की जरूरत ना सै। हॉस्टल में पढ़ेगी, आड़ै देख, गाम में तै कदे वा कल तेरी ताई जहरो, ये कौन बड़ी छोरी होगी, ब्याह में कोनी, हांडी जा सै ब्याहणी कॉलेजां में। तन्नै चिंता करण की जरूरत ना सै, ये इस तरह की टोक करा कड़ा हा पड़ेगी, अर इस हाया तै बच जाएगी और मेरी भी चिंता कम हो जाएगी। माँ, 6 महीना में ये 20,000 रुपये मिले हैं, नू बता, रसोई में सामान कोनी, खाओगी के धक्के? देख भाई, घर में जिसा रुक्खा सूखा होगा ना, उसा ए खा लेंगे। अर रही सामान की बात, थोड़ा थोड़ा ले आवांगे, पर यो काम जरूरी सै छोरी आला। माँ, छोरी की जात सै, घणी नहीं पढ़ा करे, नू बता दे, ब्याह पाछे जाई गोबर गेरेगी उड़ै या? ना बेटा, क्यों गेरेगी गोबर? जिब या नौकरी लाग जाएगी, गोबर गेरण आली तो नौकर लगावेगी। तू एक काम कर, छोड़ सारी बात, ले 5,000 रुपये दे मन्नै। ना भाई, एक आना ए कोन दूं। अर तू न्यू काम कर, अपना काम कर जो करणा सै, हॉस्टल में बात कर ले अर छोड़ आइए इसनै, मैं इसका किमे खाण पीण का बणा दूंगी। अर उन तै पूछ लिए कद छोड़ के जाणी सै। एक बात सै भी माँ, तन्नै मैं कर दिया परेशान, तू कदे नहीं मानती मेरी बात। मैं एक बार नाटण लाग रहा कोनी पढ़ाणी, तो मान लेगी तू? तन्नै नू भी बेरा सै, या छोरी आए पाछे घर में कितनी रौनक हो रही सै। देख, मेरा जी लाग गया रह सै सारा दिन। अरे भाज भाज के काम करण लाग रही, तेरे लत्ते धोवै सै, अर तन्नै रोटी बणी बणाई खुआवै सै, बेटी बरगा सुख होया करै किते? माँ। जब मेरा बाबू नाटे तो तू क्यों जिद करण लाग रही है? हाँ करूंगी, तेरी खातर तो मैं मेरा सारा देश गेल लड़ ल्यूं बावली, किसी बात करण लाग रही सै। बेटी, तेरा बाबू नै के बेरा? या टेम कोन देखदी, अक टेम किसा आ रहा है। बाबू, तू चिंता ना करे, आज जितना तू मेरे खातर दुखी पाण लाग रहा है ना, मैं तेरी सारी मेहनत सफल करूंगी। बता, और के चाहिए? लागूंगी नौकरी। अरे। बेटी, मैं तेरी बात सारी समझूं हूँ, लेकिन नू भी देख कि वे 6 महीना 20,000 रुपये आए हैं, ये उड़ै लगा देंगे तो खावांगे क्या भी? सब बेड़ा पार करेगा राम। मेरी पिलसण आण लाग रही, थोड़ा बहुत खर्चा जोगी, कोन्या मर्रा। Our new कह्या करैं, दुखी होके ना ए सुखी होया करै आदमी, दुख पाके सुख मिल्या करै सै। अर कुछ दिन का कष्ट सै, मिट जाएगा न्यू ए हंस बोल के। तू बेटी न्यू काम कर, जा काम कर ले, मेरे लत्ते पड़े सैं, वो धो ले जा। अर देख बेटा, समझदारी इस्से में सै। आपां नै सै ना अपनी जान तै भी प्यारी राखी सै या। अर या भी देख, इसनै नू भी ना बेरा मैं कौन सूं, कित तै आई सूं, के सै। अर तन्नै तो बेटी मिलगी, बाबू रहा, दादी रही, इसनै तो बस न्यू ए चाहिए सै अक मन्नै इतनी खुशी मिल रही है। देख बेटा, सब तै बड़ा सुख वो हो सै, रुक्खा सूखा घर में हो। अच्छा, समझ में आगी तेरै? माँ, मैं सारी समझूं हूँ, अर मैं तन्नै भुंडी भी ना बतांदा। मैं नू देखूं, टेम देख्या करें, टेम घड़ी किसी है, टोटा आ रहा अपना थोड़ा। हाँ। किमे कोनी आ रहा, तू हॉस्टल में बात करके आ जा, मैं तैयारी करूंगी किमे। ठीक सै। ओए, कड़ै लेके जागा इन्नै? भाई, तन्नै बेरा डट जा, छाती मीठा होगा। तो तू बीच में अड़ना जरूरी है तन्नै फेर? बीच में मैं अड़ूं हूँ। कित का सै तू? मैं गाम सरल है, जिला भिवानी है, तहसील तोशाम सै। अरे तो इन छड़्यां नै कड़ै घीस के ले जाएगा तू? भाई, आड़ै जंगलात में है ना, बकरियां बाड़ा बणाऊं सूं। तू नू करिए, और काट ले जा। ठीक सै, तन्नै नू बेरा है, दादी भरतो के ही है। तो फेर मैं के जाणूं कुण दादी भरतो, मैं तो मैं नू कहूँ, तेरी बकरी बेचे भी पीछा कोन छुटेगा। अरे यार, वा मन्नै जाणदी ना, अर मैं उसनै जाणदा ना, परदेसी माणस हूँ मैं तो। अपणा बेरा पाट जा उसनै, ठीक सै। भाई, तू बता दिए जा, मन्नै किसा डर ना लगदा, ठीक सै। आँख भी क्यों फोड़ण लाग रहा सै, बता दिए तू जा। हाँ, देख्या जो मेरा बुरा सोचै, मेरे बारे में बुरा कहवै ना, उसकी आंखें फूट्या करें। मैं तेरे इतने रैपटे मारूंगा, समझ गया? म्हारे गाम में आके ना मेरे ते धमकी देण लाग रहा तू। भाई, मेरे से ऊंचा बोल्या था ना, आंधा होण हो गया था, जे हाथ लगा दिया ना, भस्म हो जाएगा आड़े। मैं तन्नै ये बता दूं, ये भस्म बणा दूं तेरा। अरे तू रहण दे ना, भैरवनाथ नै जगावै, फायदा में रहोगा। जगवाऊंगा तेरा भैरवनाथ। अरे तू चला जा, बिना काम है ना। तू चला जा अड़े तै। तू इसे बकरी चरावैगा अड़े? अरे तो थारा तो सै कोनी किमे सौदा, फिर मेरे सिर पे क्यों तांडव करे है तू? अरे मैं तेरे खातर कहूँ हूँ। भाई मेरा भला तो ऊपरला सोच लेगा, तू तेरी तेरी सोच, ठीक सै? ए, क्यों जनानियां है, तेरी शकल ते लागण लाग रहा न्यारा। अरे घणा तकड़ा मर्द माणस सूं, ब्याह नहीं होया तो क्या हो गया, तू ना जानता मेरे बारे में। अच्छा, और सुन, भी सके। एक चीज और बता दूं तेरे ताईं, जे थारा गाम कोए बीमार हो रहा हो, किसे के माथे प्लेट डाउन आ रही हो ना, अपना पता बता दिए। आगे जाके शमशान घाट सै ना, उसके साइड में बाड़ा बनाया हमने, बकरे का दूध और तो मिल रहा है 600 रुपये किलो, आप ही 200 रुपये किलो दे देंगे और देखिए टनाटन ठीक हो जाएगा। जगह भी इसे बताई है मेरा सुसरा ने। अरे तो यार, गलत जगह थोड़ी है, सबकी मंजिल वाए हो है, मरने के बाद उड़े जाना हो सबने। जा तू पहुंच जा, ठीक सै, ना तो नहीं मैं बता दूंगा अड़े। हाँ, हाँ, जा ना, कोई दिक्कत कोनी, लास्ट में शमशान घाट में जरूर मिलांगे। क्या तो पहले तेरी राख बन जाएगी, क्या मेरी बन जाएगी। पिटेगा के तू? मैंने कोई इसने कड़े लेके जा तू। भाई, ले जाण दे, तन्ने बेरा ना शमशान घाट में ले जाऊं। उस ताई ने उरे ही भेजू तेरे। अरे भाई, बाड़ा का काम नहीं आऊंगा तो किसी का बाड़ा का काम जरूर आऊंगा। लकड़िए घणे मरे हैं गाम में, आजकल नरी बीमारी चल रही है, मानना ही कोनी। अरे नरसिंह। हाँ चाची। अरे, न्यू की ढाल बोचल रही, क्या हो गया? के बोचल रही? म्हारी छोरी तड़के की कोनी आई, सात सबेरे गई थी। देखी के तन्ने कित ओड़े? ना, उरे न तो ना आई, दिखी भी कोनी, ना तो गली में दिख जाया करे। हाँ तो भाई, बेरा ना चली गई, कित ना चली गई। चली गई, पाठ आगी, गई वा तो, उड़ गई किसे के गैला। कुया सुथरी भी बोल लिया कर। सुथरी की बोल ले। अरे मैं इतनी, कितने दिन पहले तेरे ते समझाई थी, ये छोरी ने अगले घर की कर दे, पर तेरे तो समझ में ना आई। मन्ने उल्टी सुनाण लाग रही थी, तेरी बुद्धि में पत्थर पड़ रहे हैं, मेरे घर न मत बड़ जाइए, ये शिक्षा देवा है तो। आज क्या हो गया? हाय। म्हारे पूछण आई है तू, हाय। और कित ना गई? हाय, अड़ोस पड़ोस में तो पूछूंगी, अर के बेरा कोई सन देखी हो, भाई, इन्ना उन्ना जा रही हो, किसे का बैठी हो, मन जाने कदे थारा की बैठ गई हो, या तो पूछ ली तो के जुल्म कर दिया? लखण है तने ये दिए, जब पता ढूंढते आंडा है, कदे परेन बैठी थी, कदे उसके घर बैठी थी, छोरी ल्याई, वा भी अनाथ। अरे छोरा ल्यावे, नाम रोशन करे, ठागी ना पा, करगी ना मुंह काला, न्यू करी भी ढूंढ में बड़कन, और कित कूण में बड़ जा, कोई जगह टोह ले, और रो ले माथे न पकड़ कर। अरे डट जाएगी के? बे, क्या तू डट जाऊं? ये जुबान ने थोड़ी बहुत आराम दे लिया करे। जो इसने बोल बोल रखे ना, अड़ा छाती में लाग रहे से, मन्ने बेरा है, या क्यूकर उछल उछल के पड़े थे उदन। तेरी दादी मारी मंजिता। मंजिता, हे बेटी, तू कड़ चली गई थी? कड़ चली गई थी? गुलछर रोडा तू पकड़ के लेकर आया है। तन बेरा से ना, मैं तेरे बिना 2 मिनट भी ना रहूं। दादी, इनके क्या खातर बूझण आई है? आज मेरा रिजल्ट आया था, अर मेरा बाबू जाग गया था, तू सुत्ती थी, मैं इनने लेके दुकान पे चली गई, क्योंकि मेरे फोन में लिंक ओपन ना हुआ था। हाँ, इब तो बहाने बनावेगी, असलियत क्यों ना बताती थी? कड़े तो पकड़ के ले आया तने। ए, घटिया सोच की घटिया लुगाई, गंदी गिरौड़ी, बेशरम, गंदी नाली का कीड़ा है तू, समझ गई? और आज का बाद जब जबान पे मेरी पोती का नाम भी ले दिया ना, तो तेरी नाड़ में काट दूंगी, समझ गई? सुन ली, तेरी जुबान तो सुना है। अर लाडो, बहुत बढ़िया करया, सबका राम रुखाळा से। अर तू वो दिन याद कर, गंदी कमीनी गिरोड़ी, तेरी छोरी कड़ा है जो तन्ने पैदा करी थी, वा कित सै, किधर क्या आई थी? किधर का आई थी? के मतलब चाची, के कहना चाहो तू? मैं किधर का आई थी? म्हारे तो घर तै गायब हुई थी मेरी छोरी। चुप है। के कहो चाची, के कहना चाहो तू? जेठ का महीना में, अरे या जापा में उस छोरी ने ठाके ने और गांव तो बाहर कुरड़ी के ऊपर धर के आई थी। अरे या मन्ना लेकर दी देखी, मैं इसके गैल गैल गई। अरे या सवा बेटी, मैं ठाके लाई, मैंने छाती का लगाई, अरे या पाली, अरे या आज उसे की खातर। और तू तो लुका हुआ थी, अक बांदर ले गए उसने। तन बेरा है, तन बेरा है कौन है? तन बेरा है कोनी? सारे तेरे करे कुकरम। अरे तन नु बेरा, मैं कितना प्यार करूं था मेरी छोरी तै। और तू उन्हें मरण खातर कुंडी पर छोड़ आई। जमा भी, जमा भी दया नहीं आई तने। अरे डूब के मर जा तू, माँ के नाम पर कलंक से कलंक। और किते कुआ काम में न डूबिए, ना लोग पानी भरना छोड़ देंगे। मरा बे तो किते नाली में डूब के मरिए। अरे एक छोरी ने तू कन्या ने बगाया ही बाहर ने। अरे जी तो ऐसा करे तेरे जी तो मार दूं, फिर करूं के? अपने मुंह ते माँ कहते भी शर्म आवे है। तू तो डाकण लिकड़ी, अर मन्ने कोनी बेरा था। कि मेरी माँ इसी हो सके है। यो तो भला हो इनका, जिनने पाल पोस के ओड़ कर दी। गलती होगी मेरे तै। गलती सै या। ना बेरा था। अक छोरे छोरी में कदे फर्क ना करना चाहिए। अर आज मेरी छोरी कामयाब होगी अर मेरी सोच उड़े की उड़े धरी है छोरियां के प्रति। मैं तो न्यू सोचा करती, छोरे नाम रोशन कर सके हैं, छोरी तो घर तै पाट जाया करे, वे तो कलंकणी होवे। तो तेरे तो दो दो छोरे सैं, कर दिया तेरा नाम रोशन। तू भी तो किसे की छोरी थी, थमने तो किसे के घर तै पां कोनी ठाया। आड़े तो नासमझी का काम कर दिया मन्ने, जो छोरे मन्ने छाती के लाए, उन्हें मैं दूर कर दी। और जो छोरी मन्ने छाती के लाणी चाहिए थी, वा मन्ने दूर कर दी। माफ करी जाती हूँ, मन्ने माफ कर दो। मन्ने बेरा है, मैं माफी के लायक कोना, पर एक मौका दे दो प्रायश्चित का। या गलती तेरी माफी के लायक कोना। एक काम कर, इस ढूंढ तै हमेशा खातर चली जा। इसा ना हो कि मैं तन्ने जी तै मार दूं, मेरी आंखां तै दूर हो जा उरे तै। सुन गी? आराम मन्या चाहिए। बेटी, मैं माफी मांगू तेरे तै। उस तै तो कहूँ के, जिसने नुए नहीं बेरा अक माँ की ममता चीज के हो, अर मन्ने माफ कर दिए। ना बाबू। चाची। थारी के गलती है? तेरा भी मैं धन्यवाद करूं जो तन्ने मेरी छोरी मेरे साथ दिखा दी। बेटा, चाहे उस दिन माँ मौका पर ना होंदी, तो या कन्या उड़ै बिलख बिलख के मर जांदी। बस, इसका भाग था, आज तेरे स्यामी खड़ी सै। आज एक बेटी अपणे बाप का स्यामी खड़ी सै।